शहर ले लगे दरिमा मोड़ अउ लुचकी घाट के नीचे सिलसिलेवार डकैती के वारदात करइया पांच आरोपी मन ला कोतवाली पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। फिल्मी अंदाज म डकैती करइया आरोपी म चार आरोपी फिलहाल फरार बताए जात हे। पुलिस ह गिरफ्तार आरोपी मन ले हथियार अउ पुलिस वर्दी घलो बरामद करे हे। पूरा मामला के खुलासा एडिशनल एसपी ओम चंदेल अउ कोतवाली थाना प्रभारी विनीत दुबे ह करिस। डकैती के ए बड़का मामला के खुलासा करत हुए सरगुजा एडिशनल एसपी ओम चंदेल के मुताबिक, बीते 7 जून के स्कॉर्पियो वाहन चालक जशपुर ले अंबिकापुर के बुकिंग लेके आत रहिस, तभे शहर के दरिमा मोड़ तीर कुछ युवक पहुंचिन अउ कट्टा के नोक म ओकर ले मारपीट करके 7000 रुपया अउ मोबाइल लूट के आघू बढ़ गइन, जेकर बाद एही युवक मन लुचकी घाट के नीचे सड़क म पथरा बिछा के एक ट्रक ल रुकवाइस अउ ट्रक चालक ले 6000 अउ एक मोबाइल संग ओखर खलासी ले दो मोबाइल लूट के फरार हो गइन। कुल मिला के आरोपी युवक मन फिल्मी अंदाज म सिलसिलेवार 13,000 नगद अउ चार मोबाइल के लूट कर लीन। इस सूचना हम लोगों ने पांच आरोपियों को, इस वारदात में जो शामिल हैं, उन लोगों को, पांच आरोपियों को गिरफ्तार किया हुआ है। और इनसे हम लोगों ने एक 6 राउंड होता है वो, और दो कट्टे और कुछ चाकू और गंडासे हम लोगों ने इनके पास से बरामद किए हैं। इनके पास से पुलिस की वर्दी भी हम लोगों ने जब्त की है और कुछ चार आरोपी हमारे अभी फरार हैं इस घटना में जो लिप्त रहे हैं, और उनकी हम अभी तलाश कर रहे हैं और उनको भी हम लोग शीघ्र गिरफ्तार कर लेंगे। सर, वो जो हथियार बरामद हुए हैं, कहाँ से लाए गए थे और कौन लाया था? ये मौसम गहरवार जो इस घटना में आरोपी है और जिसको हमने गिरफ्तार किया हुआ, ये झारखंड से लेकर के आया था और इस घटना में उसने इन हथियारों का इस्तेमाल किया। डकैती का मुख्य उद्देश्य क्या था? नई उम्र के लड़के हैं, उनको पैसे खर्च करने का शौक था और इस वजह से उन्होंने इस घटना को अंजाम दिया था।